हाँ, भट्ठा गे रेहेस, काबर गे रेहेस? ईटा कमाए ला। ईटा कमाए ला? हाँ। तो ईटा कमा डरथस नहीं? हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं आप मन के लेखराम निषाद। तो आप सब झन के स्वागत है मोर नवा ब्लॉग में एक बार फिर से। संगवारी हो, अभी मैं आए हूँ ब्यारा दे देखे बर। काहे बाबू ह ये चल दिसे, हाँ, बस्ती साइड गे हे घूमे ला। ये दे देखत हो आप मन ह, गाड़ा में मस्त खुंदरा हे। अभी ये दे आए हूँ ब्यारा जी संगवारी हो। बस आज एला बाबू ह बहारत रहे ब्यारा ला। आज पूरा धान ला हल्का हल्का पातर पातर बगराए लगही और सुखोल घलो लगही, थोड़ा नमी हे, हल्का नमी हे। दो दिन में हो जही, सुखा जही ये ह। अउ मोला ऐसे तियाल पड़ गे, काहे नान काली मैं घर चल दे रहूँ, त ठेपरी दू ठन गाय रहिस हे बछिया, ओमन ह कतना देर आके एदे मेर ला खा डरे रहिन हे, फिर हल्का हल्का गिल्ला हे। अउ सूरा बधिया मन घलो आ जाथे बिहनिया ले, हाँ, सब जंगल ला जानत हो एदे, चरे वरे बर निकलथे। का खाथे जानत होहू। ओमन आ जाथे अउ धावा बोल देथे सीधा धान ला, खतरनाक खाथे भैया मन। हल्लाकान कर देथे, बिजली खतरा हल्लाकान करे ओमन ह। तो सब पानी होइगे, छोड़ो ओकर मन के बात ला। हाँ, ये दे, बने रहो ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, अभी कल के जो वीडियो रिहिन हे, ओला मैं ह अपलोड कर रहे हूँ, लेकिन ओकर टाइटल और थंबनेल बचे क्रिएट करे के, तो ओला अभी करहूँ क्रिएट एदे। तो ये वीडियो आज, कल के वीडियो हो आज अपलोड हो गए हे, तो ओला सीन कितना बजे, 8 बजे नहीं, 7:30 बजे करहूँ संगवारी हो सीन ओला। सबसे बड़ी मुश्किल काम वही टाइटल और थंबनेल बनाना रहथे संगवारी हो। जो भी वीडियो बने ऊपर रहथे, मतलब वीडियो तो कुछ भी बना देबे, लेकिन ना कुछ भी नहीं, मतलब अच्छा से बनाबे भाई। लेकिन का है ओला ना, ओकर टाइटल और थंबनेल ऊपर रहथे निर्भर। जितना अच्छा टाइटल और थंबनेल रही, उतना अच्छा व्यू आथे, सब ओकरे मन ऊपर रहथे। लेकिन अभी तो सीखती सीखती हरे मोरो, धीरे धीरे होही, बनही, सब बढ़िया बनही। हाँ। अरे ओ, ये हरे खुंदरा, आप मन देख सकत हो, ये दे, इहमे बाबू ह सोए बर बनाए रहिन हे, इहमे सुते रहिन बाबू ह। ओला गाड़ा वहादे कर रहिन हे, ओमेर तीर में, तेला ये कर रखे हैं। कहाँ गे रहेस तेला पहली बता। हैं? कहाँ गे रहेस तेहा? मैं भट्ठा, भट्ठा। हाँ, भट्ठा गे रहेस, काबर गे रहेस? ईटा कमाए ला। ईटा कमाए ला? हाँ। तो ईटा कमा डरथस नी? मैं गा। हाँ, त तोर का नाम है पहली बता? हैं? धीरज। धीरज निषाद का। धीरज निषाद। त जय जोहार संगवारी हो का सब झन ला। जय जोहार संगवारी हो। हाँ, देखो संगवारी हो कैसे एकदम चटर पटर बोलथे लइका। धीरज निषाद नाम है मोर। का रस हे? मैं कोन हरों? दादू। मैं का दादा हरों। हाँ, ये मोर पोता हरे, ने? पोता। बेंदरू के तर के। मम्मी मन तो चल दिस वहादे। मोला गोली, गोली अब ते कैसे जाबे? हैं? कैसे जाबे? हैं? ये धीरू रे। धीरू रे। मोबाइल धरे हूँ कि दिखा देता हूँ। हैं? मोबाइल धरे हैं। देखो संगवारी हो, यहू मोबाइल धरे हे। तो ले तो नानी कर फोन लगा। हेलो। हाँ, चल गोठिया नानी कर। हेलो नानी। बेंदरू। भट्ठा के ईटा कमाए ल गे रहेस। देखो संगवारी हो, नानचुन हे लइका, फेर खतरनाक बड़े बड़े ईटा बनाथे ना। हाँ। का का बना आज, का का करे होता आज, का का बूता करे हो? ईटा। ईटा बना हस? अच्छे काटते नीचे ला। काटथस तहूँ हा? माटी काटे ला आथे? नहीं। ता? नहीं आए, गोड़ मन कटा जाथे। माटी में कैसे गोड़ कटा जी बेंदरू? लापंग का तुंगा। हैं? लापंग। दीदी कहाँ चल दिस? दीदी हलवा चल दी। कुकू कही रतन दला। कही। तो बाय बाय कही दे। बाय बाय संगवारी हो का? बाय बाय संगवारी हो। जावत हन हमन घर। हमन जगह जावत हन। तहन नहाल जाबो। तहन नहाल जाबो। ये ठंड अब्बड़ बढ़ गे हे ना। पान अब्बड़ गे ना। तुंहर डहर कइसे, कतेक पान बढ़े, कमेंट्स करके बताहू का। तुंहर घर कब्बे कारी पड़े हो। धीरे धीरे सीख जाबे ना धीरे। अभी नानचुन हे संगवारी हो। कतना साल चलत तोला? 2। 2 साल? 2 साल। 3 साल या 4 साल चलत हे एला। अउ नानचुन हे, मस्त फुटरू हे, खतरा कॉमेडी करथे, अब्बड़ मजा का हे टुरा हा। हाँ। धीरज निषाद हा।